मैं एक जगह भागवत करने वास्ते गयो टोंक जिला में, बहुत सत्य घटना। एक अहीर यादव परिवार में गयो, 80 साल का डोकरा हा वे, जाने कथा करवा वास्ते गया। रात में पूग्या लगभग 10 बजे, डोकरा बाजी बैठोड़ा यूं। अब मैं जान माने राम राम, ओ भाई, सांवरा जी का देश का पंडित जी आया, सांवरा जी का देश का पंडित जी आया, स्वागत तो घणो जोरदार करियो। पछे बैठ गया, बैठ्या अब अठे तरीको देखो वां को। बैठ गया, मैं लेन पूछ्यो कि भाई, मने कह्यो, महाराज, आपरे साथे भोजन वाला आया कि नी आया? मैं कह्यो, आया पर भाई, अब तो ई टेम तो थाक्योड़ा 10 बजिया, तो अब कई, मैं थाने पंडित जी ने फोन कर कह्यो कि भाई, थे भोजन की कोई व्यवस्था करा दीजो, थे कोई बनवा दीजो, क्योंकि अबार तो रात 10 बजे पूगा तो कठूं रोटियां बनावां। हाँ, बोले कि नहीं, मैं तो हाल बाजार में आया ही जा, जो ऐसी कोई व्यवस्था हुई नहीं, जो वो पंडित जी ने कहो जो वे माने आपने भोजन बना देई है। तो अब पंडित जी तो वे जो लारे गया भोजन बनावणे, वो ऊंचा नीचा होया, हूँ थाक्योड़ो, मने कठे रोटियां, मैं कहा, भाई, मारा रोटी बना दो। अब रीस खान वो रोटी बनाई, जो ही चूल्हा के बड़े गया, बोले, की बनाऊं? बोले, बना दो, बाटियां घाल दो और वो खाटो वाटो की बना दो, यूं कर दो। जिता में तो वो डोकरो लेन बोले के, छोरी, भाई दोईती ही, टाबर टूबर तो वां के भी हो नी, पर वो हर साल भागवत कराओ, वां को नियम हो बादशाह को। छठवीं भागवत मैं करने गयो वां के, तो रुपया भी घणा, खावण वालो कोई हो नी, तो दोईती ने झोलियां राख्योड़ी है। अब छोरी के भी छोरो छापरो नी, खाली वा लाली जी है। तो वा लाली ने कहे, लाली, छोरी तू एक काम कर, थोड़ोक आटो आपणी तरफ बत्तो नाख दे में। मैं कह्यो, बत्तो क्यों नखाओ, क्यों? कहा, बाप जी, मैं ही भूखा ही बैठा हाँ। हैं? मैं ही भूखा ही बैठा हाँ, जो रोटी म्हाके ही दो चार घाल दे तो ठीक रही। और पंडित जी क्या कहे, अरे मने तो अटल है, यहाँ की रोटियां मैं बनाऊं कि बाप जी, मैं कह्यो, बना दो, कई बात नहीं, अब कई करां, बणी जिकी चोखी। पछे मैं वाने कह्यो कि महाराज, बासा थे बताओ, कथा कठे बेंची? मैं एक तख्ता पे बैठोड़ा ही, यो तो फिर भी थे प्लेटफार्म बहुत लंबो चौड़ो बनायोड़ो है। इतो ही वेला बोले, इतो ही। तो महाराज थे जी तख्ता पे बैठा हो, अठे ही तो थाने रोज बैठनो है। मैं कह्यो, ई में ही? बोले, हाँ। फिर हुणबाळा कठे बैठी? बस हुणबाळा ये नीमड़िया के नीचे बैठ जाए, घर के बाणे सात आठ नीमड़िया लागोड़ी लमतेड़। मैं कह्यो, अठे कोई टेंट नहीं, कोई बिछावण री व्यवस्था नहीं, बहुत पुरानी बात होगी, बहुत पुरानी बात है। शोभा यात्रा कठों काढां? बोले, की शोभा यात्रा नी काढनी है, घर के बाणे कूड़ी है, जठों ये कलशो भैरां और मारी डोकरी कलशो ऊंचार, मैं माता में पोथी ने ऊंचार थाने अठे तख्ता माथे मेल देऊं। भाई, बड़ी कृपा करी भाई। और मैं कह्यो, भाई, कोई बिछायत नहीं करी तो लोग बैठी कठों? बोले, देखो, अठे ऐसो टंटो नहीं है, आपणा सीधो सो नियम, जिके हुणनी वे घरों कट्टो लेन आओ, घरों कट्टो लाओ, कट्टो लान बिछाओ, बैठो न कथा हुणो। ठीक है भाई, छठवीं भागवत मैं करूं तो लाई पहली छह आयो जो भी कीं न कीं तो कर गयो होला तो होयला भाई, ठीक करो। अब देखो जोग बण्यो वां के जिको बात है। अब देखो अणजाणा में बात हुवे। अब जोग बण्यो, अब कोई दूजे दिन बोले कि महाराज मैं, अब गांव में संगीतमय भागवत पहली बार हुई, उणूं पहली जो आवता खाली पोथी बांचता हुवे। अब संगीतमय भागवत पहली बार हुवे, तो दो स्पीकर ले आया और बोले, महाराज मैं बैटरियां लायो, अब लाइटां तो पूरी आती नहीं, गांव बहुत यूं आपणे बनास के किनारे हो, तो अब बैटरियां लगाई तो बैटरियां में पता नहीं कई ऐसो जुगाड़ पड़्यो कि वो तो जो ही ऑर्गन वाला भाई साहब जो हा, वे जो ही चाबी लगाई, बैटरियां तो उड़ गई। अब माइक चाले नहीं। अब वो एक तख्तो लगा दियो जिमें आगे चबूतरा पे पांच सात आदमी बैठ गया, बाकी 10-20 लोग नीचे नीमड़िया के नीचे कट्टा घरूं ले लेन आया वास्तव में। जबकि वठे गांव में एक बहुत सुंदर मंदिर हो, बहुत सुंदर, बड़ी अच्छी व्यवस्था ही। मैं वाने कह्यो, बाबूजी मंदिर में करा दो व्यवस्था, कीं करनो नहीं पड़े, बड़ी शानदार व्यवस्था। बोले, रुपया मैं खर्च करूं, भगवान करे? दुख तो मैं पाऊं, लाभ भगवान ले। बोले, नी, जो भी है, काणी, खेड़ी, लूणी, लंगड़ी, जो मारी व्यवस्था है, मारे घर में ही करनी पड़ेला। और बापजी, मारे अनुसार थाने ढलनो पड़ेला। मैं कह्यो, भाई, अब आण फंस्या जिको नाम की, अब अठूं जावा में तो नुकसान ही है अब तो। तो ठीक है, अब कथा शुरू हुई। अब कथा शुरू हुई तो अब ज्यों त्यों माइक ने चला चलान जुगाड़ कर कर चलाए, ऑर्गन वॉर्गन वाला सब बैठा रहा, मैं एकलो ही बोलतो। अब वो बीड़ियां की थाली भर लार रख दी बीच में। मैं कह्यो, दादा, ओ कई करो? तो कहे, ये 4-3 घंटा मनख बैठा रहे जो ये ढबे थोड़ी है ना, रोकबा के वास्ते बीड़ियां तो पाणी पेड़ी। मैं कह्यो, भाई, आतरी पा आया के? ये बीड़ियां की थाली ने हटाओ, नहीं तो मैं कथा बांचूं नहीं, मारे समझ में नहीं आवे। थाली तो हटवा दी। वठे प्रसाद बणाता रोज, इको सत्तू रो प्रसाद। अब जो वे कहता पंजरी बणाओ, मैं कह्यो, रोज पंजरी तो आज थोड़ी बणे भाई, पंजरी तो चौथे दिन बणी। बोले, मांके तो रोज पंजरी बणे। मैं कह्यो, भाई ठीक बात है। अब आटा को, मैं कह्यो, तो आटा को कसार सेके? बोले, माने इनी ज पंजरी कहे माने तो, आ ई ज मांके पंजरी है। और यान पोथी आगे विराजमान करा दी, और पोथी विराजमान करा दी तो अब वो डोकरा बा के टेंशन होगी कि महाराज 6 दिन कट गया और हाल तक किताब ने पलटी नहीं है, या किताब कद पूरी वेला? तो मैं कह्यो, बाप जी खोलने की जरूरत नहीं पड़े, ना तो चिंता मत करो। पण उणरो भाव शुद्ध हो भाई। कदी कदी ये रीति नीति जो उल्टी परंपरा चाले, यूं चाले, घणो फर्क पड़े। उण बाद फिर मैं वही गांव में 3 दिन बाद में मायरो करने वास्ते गयो, मात्र 3 दिन बाद में पाछो। पण वा दादा को भाव, दादो लेन रोण लाग्यो इतो कि बाप जी, पहली बार थाने जेड़ो मैं महाराज देख्यो, थे तो इत्ता सरल, इत्ता व्यवस्थित मने लागती, तो अगर मैं पहली भागवत में थाने बुला लेतो, थाको पतो लाग जातो, आज म्हारे भी घरे कोई न कोई टाबर होतो, मने विश्वास हो गयो थाने सुणने। तो और एड़ा एड़ा महाराज कोई नियम बतायोड़ा कि भाई अब हर की बता जावे, लेकिन भाई विधि रीति चावा ने क्यों कि भाई मृत्युंजय रो मंत्र करनो, जो मैं कितो घी होम हो, जो वो महाराज वो डोकरो मने केवे कि भाई बाप जी एक पीपो घी लागेला। मैं क्यो भाई एक पीपो घी एक दिन में? मैं पंडित जी ने क्यो, और मैं क्यो पंडित जी क्यां ने एक पीपो, वहां का जो पंडित जी आवतो, मैं क्यो क्यां ने एक पीपा ने पार लगाओ? जको महाराज अठे तो नियम अलग है। मैं क्यो कई नियम है? बोले कि पांच जणा भेळा में है ये, वो अनुष्ठान में पांच जणा भेळा में है, और पांच जणा सब जो हलाबा को जो चमचो वे कि नी, वो चमचो सब्जी हलाबा को, वो चमचो लेन आवेला और वो चमचा ने भर भर घी लगावेला। मैं क्यो जदी तो भाई पूरो पीपो ही कम पड़ेला जदी तो। पछे वो दादा ने मैं समझायो, मैं क्यो दादा भले जो भी पंडित जी बतायो वाने, वो विद्वान है, प्रणाम है, लेकिन यूं नी करनो भाई। जितनी रोटी वे उतो ही लगावण घालनो, या वे कि भाई रोटी को को एक घालियो और थारा मुंडा में अगर पूरी तपेली साग की भर दां तो थारो पेट रूची, थारो मुंडो बेळी? बोले कि मुंडो बेळी। तो भाई वो भी भगवान है, भगवान के भी रीति नीति परंपरा काम करो, ये उल्टा सीधा काम मत करो। वही बात है भैया। अठे कह्यो कि थे बस ब्राह्मण देवता ने राजी करो, वाने रुचिकर भोजन कराओ, ब्राह्मण देवता अनुष्ठान के, क्योंकि ब्राह्मण देवता पेट में अगर तृप्त